ने कश्मीर कहीजे, पूना शहर सतारो। बैठण ने हस्तिनापुर दे दो, बाकी राज है तुम्हारो। कृष्ण कहवे दुर्योधन राजा, मानो वचन हमारो, पांच गांव पांडवों ने दे दो और बाकी राज है तुम्हारो। दुर्योधन कहवे, जमीन नहीं देऊं सुई जितो नाको रो, पण नेम हमारो। ले खड़ग रण छत्री आवे, भले ही जीतो और भले ही हारो। कोई टिके इती कोनी। जण के ओ पण नेम भलो नहीं राजा, होसी कुटुंब संगारो। मारा माँ, मारा भाई भाई, दूजा कोई को है नहीं। ओ पण नेम भलो नहीं राजा, होसी कुटुंब संगारो। धड़ से शीश अलग हो जावेला तो चालेला खड़ग दुधारो। कृष्ण कहवे दुर्योधन राजा, थे मानो वचन हमारो। दुर्योधन के थू कठे रो जागीरदार है ठाकर भाई, बैठे पंचायत करे ऊभो। थू गोपाल कठे रो ठाकर, करतो रण विस्तारो। अरे इण राजनीति में थू काई समझे, गायां चरावण वाळो। थने ठा काई है? माने नी राजा अंदरो जायो, बोले वचन कुठारो। भरी सभा में सूरदास कहवे, थने नरपत कहूं नारो। बळद कहूं, थने राजा कहूं के।